नरी गर्मी पड़े सै, इतना है पाणी पी ले बार बार में। चोखा तो कोरा मटका काम चल जा सै। फ्रिज का पाणी भावै कोनी बूढ़े ठेरे आदमी नै। बूढ़े आदमी का तो ये कोरा मटका है फ्रिज सै। बाबू। हाँ बेटी। बात करणी थी थारे तै किमे। बता बेटी, के बात करेगी? मैं न्यू कहूँ थी, वे टाइल थम सोनू के घर में लगवाण लाग रे, म्हारे कान्या भी देख ल्यो। आए फिर के बात होगी, उस घर में भी लाग जाएंगी, वो घर भी अपणा ए सै। हैं? सही है बाबू, तमने तो आगा पाछा बस उसे की मेर दिखै है कि वो छोटा है, उसका ही करे जाओ। हम कड़े जां? ए बेटी, धाम बड्डे सो, किमे बात कोनी, धाम पाछा लगा भी ल्योगे। क्यों बाबू, म्हारे धोरै के पेड़ पै तै टूट कै आवैंगे रपिये जो हम लगा ल्यांगे? या बात बेटी, तू मेरे तै कहण खातर आ गई, तेरी सासू थी ओड़ै, सोनू था, तू उसे आगे बता दे रै, आड़ै आई सै कहण खातर। बाबू, उन तै तो मैं के बताऊं, जब वे मेरी सुणै ए कोनी, अर जब मन्नै न्यू बेरा अक हाँ ना का जवाब आड़े तै जागा, तो मन्नै सीधा थारे तै बताणा जरूरी समझ्या। तो पीसा धेला तो बेटी सोनू ही राखै सै, तन्नै बेरा है। मन्नै तो 2-3 हजार रुपये पिलखण के मिलै सै, ये तमाखू बीड़ी में लाग ज्या सै। सही है बाबू, थम तो अपणे तमाखू बीड़ी के तो पूरे करो, हम तो नाम नाम के बड्डे रह रहे हैं इस घर में, म्हारी ना रह रही इतनी सी भी इज्जत है। काम अच्छा हो ना घर में, रोणा नहीं गेरया करै, समझदार हो धाम। तो बाबू, रोणे की तो बात आवेगी ना, तम जो भी कुछ आवै वो ही छोटे का धका द्यो, बड्डा नै तो तम पूछो ही कोनी अक थमनै क्यां की जरूरत सै। आए बेटी, धाम के परस में सोवो सो, धाम भी घर में सोण द्योगे। तो बाबू, उस घर का हाल भी देख ले थोड़ा सा, तन्नै के दिखता कोनी, पर ना छोटे का घर चमकणा चाहिए, छोटा लाडला सै। ए लाडले सारे सैं, और चमासा होगा ना, कुछ तो पोलोथीन बिछवा दूंगा और ये भी गुजारा कर ल्यो, फिर आगै लगा लियो टाइल टाल। अच्छा, हम तो पोलोथीन बिछवा लेंगे, हैं, और वो टाइलां के घर में सोवेगा। सही है बाबू, दो बात तो बढ़िया ही करण लाग रहा है तू। तो दो बात वाली बात नै बेरा ही भी इतनी घणी रकम लाग गई उस घर में भी। ये पेड़ थोड़ी लाग रहा है भाई, तोड़ तोड़ के, ऐसा तो सारा काम जी बणागा। तो बाबू, या बात तो तम छोटे नै भी कह सको थे, अक भाई इस घर में टाइल लागेंगी तो घर का तो उसमें भी टाइल लागणी चाहिए, वो भी तो पड़न नै हो रहा है। थारे तो बेटी थ्यावस सै कोन्या, ये सबर कर ले, सबर का फल मीठा हो सै। ठीक सै बाबू, देखण लाग रही। जी, सारा सौदा हो जाएगा। हाँ, हाँ, वे कड़ी पड़न लाग जाएगी ना, जब वो टाइम आवेगा, अर फिर ऊपर तै न्यू कह दिए, अक माटी गिरवा कै नै पोलीथीन बिछवा दूंगा। ए बेटी, किते दब के कोनी मरो, ठीक सै। मर भी जांगे तो थारै के आट लागेगी, छोटा बणा रहे हो थमने तो। हे भगवान, ये टाइल भी घर में लागै हैं, बाहर थोड़ी लागै हैं, फिर भी सबर कोनी इनका। के बात, के बड़बड़ाई जा सै एकला एकला? के बड़बड़ाऊं था? एक आधी मन्नै भी बता दिया कर। बहू न्यू कह सै, परले में लागै तो उरले में भी लाग जाए टाइल, के दिक्कत आ रही सै? न्यू कह्या करैं, हर चीज का टेम होया करै सै, अर मालिक का हुक्म बिना कोई काम ना बण्या करै। बावली नै उसनै समझा दे रे। तो या बात तो मन्नै कह दी, टेम आवैगा बेटी, सारी सब किमे सही हो जाएगा। थ्यावस तो कोन्या। न्यू कह्या करैं, अक धीरे के मन धीरे हो सैं। रही बात, एक बार यो बणा द्यां सां, फिर भी ओछा होगा, तो ये दूसरा घर भी तैयार कर लेंगे, ले। अरे दिक्कत या सै ना, सोनू लगाव सै ना, उस पर दांदा बरसै सै। न्यू तो पहले परले घर में लागणी चाहिए थी। किमे कोनी, थोड़ा सा बुद्धि का फर्क सै, और भाई भाई का किसने बांट्या सै, बल्कि छोटा सै, थोड़ा सा न्यू होया करै, ले भाई, छोटा भाई तो बालकां के बराबर होया करै सै। तो इस बात नै तो कोनी मानना है, छोटा सै ही। लुगाइयां में होए जाया करै तेर मेर, किमे बात ना। तो ये भी बेपल आएंगे, इसे मन पाटेंगे, तो आगे गाड़ी कुकर चालेगी। मैं तो सोचूं अपणे मिलजुल के चालें दोनों भाई, बढ़िया सै। मिलजुल के चालण में तो घणे गुण हो सैं, किसे दूसरे के हाथ ना पड़ै। दूसरी बात, चर्चे चालें, अक भाई देख, दोनों भाई किसे प्यार प्रेम तै रहैं सैं। अर रही दूसरी बात, तू चिंता ना करै, बहू नै मैं समझा दूंगी। गुण लगा ले, चाहे संस्कार लगा ले, कि दुकान पर थोड़ी मिलें, किते घर नहीं हो सै तो। दूसरा तो बहकाण का हो, क्यों किसी की मानना, नाज खां सै। अर सोनू के किमे चालाक सै, बेचारा इसा स्याणा सै, अक ले आपां कह देंगे, उस बळ मान जाएगा। वो तो न्यू भी जिद्दी करणिया कोनी, अक हाय मन्नै तो यो चाहिए, मन्नै यो चाहिए, कदे आती फरमाइश ना करी बेचारे नै। छोरा नै चार बार बोलां, जिब एक बार बोलै सै। छोरा तो अच्छा सै। चलो, छोरा का गैल बहू होया करै सै, समझाया का घणा ही फर्क पड़ जा सै। बालक बुद्धि सै, इन डासर बुद्धि में किम्मे बोल दी हैं, ये न्यू जाणैं म्हारा सब किमे न्यू हो जा म्हारा। इन बावळियां का न्यू समझ में ना आंदी, माँ बाप कर लेके जाएंगे, थारे खातर किमे करेंगे। तो हमने तो भतेरा कर दिया, आप ही थोड़े कमाए सां, हैं, काले हाड़ कर लिए, और आपणे जितना तो कर भी ना सकें कदे भी। सारी दुनिया करै सै अपणी अपणी औलाद खातर, हमने के नया काम कर दिया, ना स्यान कर दिया, और भी करांगे इब्बे। चालना ही नहीं तो कराएंगे, और के करां तो। अच्छा, न्यू बता, या बहू तन्नै ये घर के वो सुणाण आई थी कथा, अक रोटी पाणी, चाह पाणी किमे पूछी भी सै? पहली बणवा द्यो, पाछै रोटी पाणी पूछेंगे। क्यां खातर रोटी पाणी पूछे थी? पहला न्यू ही बोली, बोले, टाइलां की बात, मैं कहण खातर आई सूं, टाइलां की बात है। चाल तो, घरां चाल। रोटी खुआऊंगी गरम गरम। और बनाण लाग रही सै, चल। चल ठीक सै, मैं तो पाणी पी पी के ना पेट फूटण लग गया, कितना पीऊंगा? रोटी ना खाओ, इतना पाणी भी ना अच्छा लाग्गै। दो तीन बार पाणी पी लिया मन्नै तो। हाँ, बोल भाई। हो गया काम पूरा? भाई, रह रहा थोड़ा सिंक रह रहा है लगाणा। सिंक ले। तन्नै टुकड़ी पहले ही लगा दी और सिंक लगाया। तो सिंक लेके देखो जी, लगाऊं भाई, मैं कड़े तै लगाऊं? तो बताओ रे यार। तो बताई, काल शाम नै बताई थी यार, थारे ताईं। ये भी लेके दे दूंगा, कोई चीज में कमी नहीं रहनी चाहिए। ना, कमी तो कोनी रहे, सिंक काल की बाट देखा ला रहा हूँ। तो फोन कर देंदा यार तू। फोन कल शाम नै कही, तेरे दिमाग में कोनी रही, फिर वो ले लगा दिया। और सारा काम हो गया इसका? और देख ले भाई, सारा ऊपर बॉर्डर बना दिया। बॉर्डर बढ़िया बना रखा है ना, ठीक सै? ठीक सै। हाँ, टुकड़ी ठीक है। सिंक को, पाइप को, पाणी को छोड़ दियो ओड़ै। अच्छा। वो कट मार के। ना, बढ़िया काम तो ठीक कर रखा है। और बता दे। और तो यार, तैं है मेरे तै घणा जानकार, तो तैं करेगा जो कमी हो ना। जानकार तो भाई किमे थोड़े बहुत तेरो भी दिमाग चाल रहा है, तू भी बता सकै, एकलो मिस्त्री थोड़ी है। कोई चीज की कमी हो ना, फोन कर दिए, ठीक सै? ना, कोई बात कोनी भाई, इसी बात। अरे सिंक मैं मंगवा दूंगा एक। ना, सिंक मंगवा दे, सिंक की वो करवा देंगे। मोल्डिंग वाल्डिंग सही होगी भाई? हाँ, बढ़िया होगी, मोल्डिंग तो सही कर रखी तन्नै। यो पैड़ा वाला पत्थर कितने दिन में लग जाएगा? यो एक दो दिन को काम बच रहा भाई, और फिर पैड़ा वाला भी इसमें कटिंग करा रखी है, और फिर पॉलिश करके और सीधा लगा दिया भाई। ठीक सै मिस्त्री, कल तो मैं घर नै हूँ कोनी। अच्छा। जो भी तन्नै सामान मंगाणा है, किसे भी चीज की जरूरत हो ना, आज शाम लग मेरे को फोन कर दिए, ठीक सै? ठीक सै। कर ले काम। ठीक सै। इसी बूढ़ी हो जा सै, गर्मियां में एक तो नरी लू चालै है, रेत उड़ेगा। निशा, ए, आ के कर लाग रही है? के मैं नया चादर बदली सै। ले मैं चाय बना लेऊं एक बार। ना, चाय तो रहने दे। कर लिया काम? कर लिया बेबे। चादर बदली है, भूंडे हो रहे थे। गर्मियां में लू इतनी चालै है, सारा गर्दा सब क्यां पै चढ़ जा सै। हाँ निशा, थम तो टाइल लगवाण लाग गई। हाँ बेबे, लाग रहे सैं। फिर यो के सौदा करे, आधा में तो लगवाओ सो, आधा न्यू पड़्या है। भूंडा कोनी लागेगा? भूंडा लागे सै, जब तो रोला हो रहा सै इस घर में, अर टाइलां का ही रोला सै। वो छोटे के घर में तो लागण लाग रही सै आगे नै। हाँ। अर म्हारा नू सोचे है कि जे ढूंढ पड़ जा, कोई चिंता ही कोनी किसे नै। तो फिर या तो गलत ही बात सै। लगवाओ तो सारे में लगवा लियो, फिर ना भूंडा लागेगा। और फिर थाम के काम कोनी करदे, वो के घणा एकला करे सै, थारे ना लगवांदे टाइल। बेबे, बात तो तू सही कहवे सै, काम तो हम भी बराबर का ही करे हैं, फिर मेरी कौन सुणे है इस घर में? सुणे, तू के काम ना करदी? काम तो होवे ही सै, काम ना करती के, काम ना करूंगी तो कड़ै जांगी मैं, पर मेरी कोई सुणे जब है तो। तो फिर वो तो एक तरफी की बात होगी, तो सोनू के तो टाइल लागे सै और तम न्यू ही पड़े हो। बेबे, किसने मनाऊं मैं, किसने समझाऊं? और तो किसने मनाओ, तेरे धणी ने मना के तो आपां भी लगवावांगे साथ ही, दोनों काम साथ एक बार में सज जाएंगे। वो सुन ले तो बात तो ना बन जा सारी, पर मेरी तो वो भी ना सुनता। और चाचा चाची किमे ना कहवें अक भाई दोनों हम लगावांगे? वे के कहेंगे, उन्हें तो छोटा दिखे है और लाडला छोटा ए सै, बड्डे कान्या तो वे गौर ए कोनी कर रहे। इसमें छोटा बड्डे की कौन सी बात होगी, फिर तम भी छोड़ दो अपना काम करना के म्हारे भी लगाओ टाइल, तम कह सको सो या बात तो। बेबे, अकेली मैं के के कर लूं? क्यों, करण ने के हो रहा, उसने मना ले। इब गेलां जर रह गया ना तो रह गया फिर, अरे तो दोनों घर हम साथी लाग जावां। सही कहा है, एक इस्से चीज की कमी रह रही थी। अक लोग आके नै नू कहवैं, अक एक कान्या टाइल लागे है, अर एक कान्या नू का नू छोड़े। दो बात तो सबने दिखेगी भैया, किस किस के मुंह ने पकड़ लूंगी मैं। ना बेबे, या तो गलत बात सै सरासरी। अरे इसमें तो एक दिन रोला माचना चाहिए, तो जिस दिन बुरी होना सै, एक दिन किसे दिन हो ले चाहिए। बेबे, रोला तो रोज माचे है, फिर हल तो कोनी लिकड़ता उस बात का। हल तो लिकड़ेगा, जब पूरी राड़ मचाओगी ना, जब लिकड़ेगा। और वो के घणा लाडला सै? पूरी राड़ क्यूकर माचेगी इब? और के, तू नट जा अपना, सो जाया कर ताण की, न्यू कह मेरे तै भी कोनी बणदा काम, क्यों करो तो दोनों घर बराबर करो, और ना मैं भी अपना काम ना करूँ, छोड़ दे काम करना। अच्छा। और के, धंधा तो पिटे तू और तेरा घर रह गया। बस ऊं देखे जा तो दीवारे दीवार लिकड़ रही है बीच में के, बाकी काम तो वो ही है, काम तो बड्डी का ही बाटा आवे सै। ए बावली, तू तो बावली की बावली रहेगी। या कौन सी बात हुई? उसका तो घर जमा पटेंट हो जाएगा, तू तो रह जाएगी फिर। हांडी जी सारे दिन और धक्के खांदी फिर। धूल में मिट्टी रे जमा आंधियां में गए घर भर ज्या सै। ना, कहवे तो सही सै। फिर मन्ने तो कोई ना कोई तरकीब लगाणी ए पड़ेगी। और बेबे, तेरी समझ सै, ठीक सै ले। बैठ जा, कड़े जा तू? ना, तेरी सासू आ जाएगी तो फिर वा फिर न्यू कहेगी, छो में आओगे कि मेरे बहू ने बहका गई। जाऊं। बहका के गई, मैं के नाज ना खाती। ना बेबे, मेरे तो इतना ही काम था। और जाऊं सूं मैं घेर में, डंगर बांध के आऊंगी, घाम आ गया होगा। अच्छा, ठीक सै। आ जाया कर कोई तू भी चक्कर मारने में। हाँ, परे ने घेर कानी आऊंगी जब आ जाऊंगी। आज ये की बार। बता, जिसके बोल पाट्या करते ना म्हारे आगे, वे भी घरां आके नू नू कहवैं सैं, अक थारे एक बारणे में तो टैल लागे हैं अर एक घर थारा पड़न ना हो रहा सै, के कर लेवे? पर कहूँ किसने, धणी सुणे जब है तो। सुणा है के? हाँ। के करे? काम लाग रही हूँ और के करूँ थी, आप बताओ। मैं ठीक सूं, वो रोटी घाल देंदी, फिर बाजार में जाके आना था एक बार। अच्छा, रोटी तो घाल दूंगी। मैं न्यू कहूँ थी, वो मिस्त्री तै पूछो ना कितना टाइम और लगावैगा वो। तोड़ दे तो आया सूं इबे। इब थोड़ा जल्दी करवा लो ना उसने, मन्नै तो ये रसोई बढ़िया कोनी लागदी। 2-3 दिन और लागेंगे उसमें। खोए और बीड़ा ही मैं तो। सिंक ल्याऊंगा इबे एक तो। अच्छा। सिंक कोनी था। ठीक सै, जल्दी सी सामान धर ले भाई, मेरा तो यार जी ना लगता। बस 2-4 दिन की बात हो, सब कौन रहेगा इसमें? मैं तो आप खोए बीड़ा ही रसोई में आते ना भी। वाह, रसोई देखी कितनी बड़ी है। एक नंबर का मकान बना अपना, कत्ती गच। मेरा तो जमा उस्से में जी लगेगा। ये वो पणता दिखे ना जुकर जुकर, आड़ै जी कोनी लागे मेरा कत्ती। बस 2-4 दिन की बात है। 2-4 दिन की बात, ये 2-4 दिन भी काटने औखे हैं। तो सही में। मिस्त्री काम करते हैं, करें, तन्नै बेरा ए सै। न्यू कहूँ थी, एक और फालतू लगा लें तो और जल्दी हो जाएगा, 4 दिन का काम 2 दिन में हो जाएगा। ना, ये तो मैं कह आया उसने, मतलब 2-3 दिन में करे दूंगा। और हाँ सुनो, मैं न्यू कहूँ थी, एक छत पे ना झूला और लगवा दियो मेरे खातर। ये झूला झूलेगी तू, सारे पड़ोसी देखेंगे, भुंडी कोनी लागेगी? पड़ोसी कितने देखेंगे, कितनी बड़ी बड़ी दीवार है अपने चुबारे की, किसने देखूंगी? भुंडे लाग्या करें ये काम, जो काम करने के हैं ना, वे ठीक लाग्या करें। अच्छा, तो इसका मतलब वो आना कोनी तन्नै वो? तो साफ साफ ए नाट दे, भुंडी लागेगी। अरे तू तो यार एक बात के गेली पड़ जाए है, लगवा दूंगा बस, खुशी तो। एक तो खुश हूँ, तन्नै खून फूकना था, वो गया दिया फूक। अच्छा एक काम कर, दो तीन कप चा बना के और बाबू ने पकड़ा दे, उन मिस्त्रियां ने दिया होगा, बाट देखेंगे। ठीक सै? सै, हाँ। बनाऊँ फिर। यो भी ना अच्छा ही है, ये बूढ़ी रसोई है, सड़ी ओड़ सी। मैं चाय बना दूँ, ये आवेंगे जल्दी सी लिकड़ा इस घर में तै। के बात? क्यूकर मुंह फुलाई बैठी है? तन्नै तो बात मेरी सुणनी कोनी, तो मैं मुंह भी ना फुला के बैठ सकती के इबे? के कोनी सुण्या तेरा? के कोनी सुण्या? नहीं, एक बात बता, वो छोटे के घर में टैल लागण लाग रही, तन्नै दिखता कोनी? वा तो नू करती हांडै है कि म्हारा घर तैयार होण लाग रहा, म्हारा घर तैयार होण लाग रहा, हम इस ढूंढ में पड़े रहवां। म्हारी तो इस घर में इतनी सी भी इज्जत कोनी फेर। के करां तो, माँ बाबू साथी उसके। फिर माँ बाबू साथी हैं, थम क्यों उनकी गेला पड़ रहे हो? मैं कित सूं गेले? मैंने भी सुना है एक दो जगह गाम में, न्यू के म्हारा मकान सै। फिर? अरे, इब इस घर में तो उसका दम घुटन लग गया। इब यो घर इसनै छोटा दिखण लग गया, वो नया घर तो के बन गया। दम के घुटन लगा, चालां की बात होगी। यो सै ना, जाम्या जिद का दुश्मन सै मेरा। रहण दे, जे जाम्या होड़ जब का दुश्मन बन रहा होता ना, तो इब तक तू ठिकाणे लगा देवे इसनै। अरे तो जिद बालक था मैं के लगा देंदा ठिकाणे? तो इब के उखाड़ लिया तन्नै उसका? बता दे, के उखाड़ लिया तन्नै? तू तो नुए खेतां में रुलता हांडे जागा, और उसनै देख ले, पैंट बाबूजी सा बण का चाल लागा, उसके लत्यां की करीज कोनी टूटे। सोचूं तो मैं भी न्यू ही सूं, कदे भी खेत में जाके कोनी खड़्या हुआ ना। तो स्याणा बात इसी है, देख, तोड़ कर ले इस घर का, कहूँ इस बात का, चाहे तो इस घर में मन्नै राख ले, और चाहे मेरी चला ले। भाई तो जामदा दुश्मन हो जा सै स्याणी, होण दी तो माँ का दूध छुटवा दे, और आधा का हकदार हो जा। मेरा तो इसा जी करे सै, जान ते मार दूं। मार दे। कितने दिन हो लिए मन्नै या बात सुणते सुणते, पर आज तो यो काम करया भी है। बिना टूक तोड़े तो पेट में भी रोटी ना जावे, वा भी चबाणी पड़ेगी तोड़ के नै। और तेरे ते एक यो काम नहीं होता। एक बात तो सै, लुगाई हो कोनी किसे की, भाई सै मेरा, मन देखूं था तेरा मैं, तू तो तैयार हो ली। तो मन्नै के कही है इसा? कही क्यों नहीं हो ली तैयार, न्यू बोली साथ सूं तेरे, मार दे। तो फिर लुगाई तो धणी की गेला ही होया करे। होया करे गेली, ये तो हिसाब की बात में होया करे। जा रोटी घाल ल्या। ठीक सै, और तो तन्नै किमे आवे कोनी, बस यो छो ना मेरे पे काढ लिए, और किते तो तेरा छो लिकड़े कोनी किमे ना, तेरे मुष्टी मारण का भी जी तेरे में। ये बात सै धड़कन तो। देख ना, यो भगवान भी बैरी हो गया म्हारा। के आई इसनै, कम तै कम न्यू तो सोच लेंदा, हाँ, कि ये बूढ़ा बूढ़ी बैठे, इननै ले जांदा ठा के, घणी जरूरत थी तो। भगवान का आगे ना किसे की कोनी चालै, ठीक है जी। तो मेरा भी बड़ा सै, छोरा गया, न्यू बता, और मैं तो न्यू कहूँ सूं कि खा पी लिया कर, कि बणगी देख वा तो बणगी, ये अपणे बालकां खातर तन्नै बेरा है ना, ये किसके लागेंगे, और बीमार हुई तो मुश्किल हो जाएगी, कितनी गर्मी पड़े सै। तन्नै के बेरा, माँ सूं, कालजा लिकड़या पड़्या सै। सारी हाण उसे की सुनेड़ दिखी जा मन्नै। भीतर बड़ूं तो इब आऊगा मेरा सोनू, बाहर जाऊं तो जाऊं सूं मेरा सोनू भूखा होगा। इस दुनिया में सोनू इसा गया देख। ना तो बाबू चाय पी ले, रोटी खा ले, सारे सुद्धा की पूछा करता बार बार माँ के ना। छोटा सा था जी, थोड़ी सी बार भी ना रहा करदा। स्कूल में तै भाज्या आंदा, आंदे गोड्यां पड़ जांदा, माँ तू रोटी घाल के खुआ, तू धोरे बैठ के खुआ। एक एक बात याद आवै सै। याद तो आवेंगी, अपनी औलाद नहीं थी। पर मैं तन्नै कहूँ तेरे तै, जो किमे हो गया वो हो गया। इस बहू नै ना देखा, अपणा और तो बालक कोई सै कोनी पल्ला लगावां तो, और इन्हें घर नै घाल दें, किमे घर की किमे सोचेंगे, वा सोच लेंगे। आड़ के पार पड़े सै इसकी, न्यू बता। स्याणा, बात तो तेरी स्याणी सै, पर एक बात और देख नै, मन्नै वा घणी ए समझाई थी, मन्नै के दिखदी कोनी। अर लुगाई की सार लुगाई ए जाण्या करै। मन्नै बहुत समझाई बेटी, इब तू आड़ै करै भी के गी, अर जितनी बार बार तू दिखै सै, उतनी ए म्हारै उचाटी होवै सै। तेरा तो किते न किते और राह घल जाएगा, आड़ै के करेगी टुकटिया रो के? जी तो बड़ा ही है। साफ नाटगी नै, बोली, ना माँ, मैं थारी सेवा कर लूंगी, थारे चरणां में पड़ी रहूंगी। मैं थारा सोनू ए सूं, न्यू सोच ल्यो, मैं ना जां तमने छोड़ के। नाटगी? कती नाटगी। अर और तो और, अपणी बहू नै आस सै के मेरा छोटा सोनू, छोटा सोनू बन के आ जाए मेरा बेटा। अच्छा। हाँ। हे भगवान। कहूँ थी, देख, हो लिया जो होणा था, अर इब एक बार टाइम काढ़ के नै नए घर में सामान जचा ल्यां सां। ठीक है बेबे, तू जचा ले, मेरा जाण का जी कोन्या करता बेबे उस घर में। वो घर तो मन्नै खाण नै आवै है। आए, तो इस घर में भी तो रहवै है, इस घर में के वो रहा ना करता? रहा करता। फिर? पर उस घर के तो म्हारे सपने थे, वे तो चूर चूर होए गए। ब्याहली तो तू इस घर में आई थी, सपने तो तेरे इस घर में भी होंगे। अर जे इतना ही दुख लागे है, जितना आगे पीछे वो ही दिखे है, तो मेरी बात मान ले, घर नै चली जा। इब के रह रहा तेरा आड़े? ए बेबे, मैं अपणे घरां किस तरियां चली जाऊं? इब तो मेरे धोरै बालक सै, मैं तो इसके सहारे जिंदगी काट लूंगी। वे मेरी या हालत देखेंगे ना, जिंदे जी मर जाएंगे। तो बेबे, या हालत तो मेरे तै भी ना देखी जाती तेरी। मैं भी न्यू सोचूं हूँ, थोड़ी सी हांस बोल ले, तेरा ध्यान बटे, पर तू तो जोड़े बर देखूं ओड़े बर आंख्यां में आंसू ले बैठी रह। एक आधा काम कर लिया कर, हांड फिर लिया कर थोड़ी बहुत। भूल गेरेगी ना तो भूल पड़ेगी, न्यू तो चाहे 24 घंटे याद करे जा, वो के उल्टा होगा? उल्टा तो कोन्या होवै बेबे, पर फिर भी आदमी था मेरा, न्यूए कोन था। मानूं हूँ तेरा आदमी था। फिर एक बात बता, रोए तै तो कोई भी इंसान उल्टा ना होवै, चाहे म्हारे सगे माँ बाप हो, और चाहे म्हारा धणी हो, और चाहे सासू ससुर हो, रोए तै कोई उल्टा कोनी आया करता। और भूल गेरण की कोशिश कर। अर हाँ, न्यू कहूँ थी, नए घर में जाऊँ हूँ, चाल हांडिए तू भी, थोड़ा मन और सा हो जाएगा। ना बेबे, तू चली जा, मेरा जी कोन्या करता। ठीक सै ना जी करता तो, पर 24 घंटे ना इन आंख्यां में पाणी मत राख्या कर। घर आले के सोचेंगे? तन्ने देख के तो वे जी रहे हैं इब। अर चालती हो तो चाल ले, फेर कहूँ तन्ने। हाँ बेबे, तू जा, अपना सामान जचा ले। ठीक सै। हाँ माँ। हाँ बेटा। सारा बोला हो लिया के? के बात होगी? के बात, 10 रुक्का मार लिया बैठक में तो। हाँ रे बेटा, मैं तो तन्नै बेरा सै काम लाग रही थी। आंधी नै देख अड़ंग बड़ंग सारा किसा भूंडा उडा उडा के गेर दिया आंगण में। मैं कहा ले झाड़ू ल्याके एक बार मोटी मोटी मैं मार दूं सूं। तो झाड़ू मारण नै तू रह रही इसके, बाकी जा री तेली बोड़िया। वाह भाई, दो चार काम करके नै अर पाछे सिर का पट्टा बांध के बोली, मेरी आज आसंग कोनी, मेरा सिर भड़कै सै, फलाणे सै, धिकड़े सै, अर वा सुत्ती पड़ी सै। तो आसंग ना थी तो किमे बतावै, गोली पाणी दिवा द्यां रे। बेटा, मन्नै तो न्यूए बाट देखी थी, मैं तू आवैगा जिब ल्या दिए। मन्नै तो आधा घंटा होया आड़ै बैठी। तो बेटा, रोटी चाहिए सै तो ल्या मैं घाल दूँ, और बता के करणा सै? रोटी तो रोटियां खातर बोलै था, वो भीतर तो कड़ै जगह तानिया सै। कोई ना, तानिया तो परले कमरे में सूती सै, अर वा उड़ै सूती सै बेड पै, पाल थारले कमरे में। अच्छा। जा, कर ले बात उसतै। कितनी बार होई सोती? घणी ए बार होगी सै ना। उसका भी करड़ा काम है। के करण लाग रही सै बेरा कोनी। के करे सै? कुण सा योग करे सै तू? 10 रुक्का मार दिया तन्नै। बोले कोनी। के बात, बुड़का भरेगी? अरे तो बोल तो सही किमे। ओ तेरी का रामदेव है। मजाक ना करे, खड़ी हो, टूक घाल ल्यां। के मजाक करे है ये? मारूंगा थाप, सिर लागेगा। वा बूढ़ी दवाई काम कर दी, हांडै सै। मैं काम करूंगा। तू काम करेगा? यो कड़ै तै आ गयो? काम तू कर ले, तन्नै घणी मेर आ री है। मजाक ना कर नै, के हो गया तेरे? मेरे ख्याल में तो बुखार हो गया, दिमाग में चढ़ गई। हाथ ना लाइए, न्यारे जलदा, जहर तै मार दूंगा। जान तै मार देगा? बकवास तो करे ना नै, इन जूतरां नै बांध अर खड़ी हो ले, ना मैं लेवण आला सूं बिंडा, भाजदी भूंडी लागेगी। मन्नै भी चूड़ी ना पहर रखी हाथां में। ये पहर री रे। तू बिंडा ल्यावैगा, मैं भी ना बख्शूं। माए, ए माँ। मारूंगा। अरे हाँ। मारूंगा, जी तै मारूंगा। आन के प्या दिया? जी तै मारूंगा। जी तै मारूंगा। के सै यो? जी तै मारूंगा। मारूंगा, मारूंगा। जी तै मारूंगा। किमे काम करणा पड़ता कोनी। अरे खिंडा की लटा बैठगी। मारूंगा। बात के सै? छोड़ूं कोनी। मारूंगा, मारूंगा। विचार इसा लगा, काम करणा पड़े जी, ढोंग करे सै या। अरे किसी किलकी मारो, के हो गया? अरे सुसरा रहे सै, बेशरम है। के हो गया? क्या हो गया बाबू, बेरा कोनी, गर्मी इतनी ज्यादा है, बुखार चढ़ी इसके दिमाग में। भाई फिर डॉक्टर डॉक्टर दवाई दवाई दो। के बात के होगी? सारे आड़ै कट्ठे तो बता कोनी सको थे, मार बाबू आ रहे सैं। के सुणे सै किसे की तू? क्यों, मन्नै इसा के कर दिया? ना, तन्नै के कर दिया, मैं कर दिया। भाई डॉक्टर के ले जाएंगे, दवाई दुवाई ले। दिवा के ले आऊं। बता रहा के करे सै? किलकी लाग गई थी, जी आ गया था ना, मैं क्या नाम हूँ, मैं बहन कौन किलकी मारे है? किलकी? बैठे माँ। बड़ी आराम तै बोल लिया करे, किमे कान कायदे देख लिया कर छोटे बड़े की। माँ, मन्नै के कर दिया इसा? मैं तो बैठी थी आराम तै। इब ती क्यूकर फुकाड़ मारे थी? के आ गया था तेरे में? मैं? ना मैं। मैं चिल्लाऊं थी? ना, माँ चिल्लावै थी। फिर माँ नै कह। माँ नै कह। शर्म तो कोनी आऊंदी होगी तन्नै? छोरा, इसनै ले जा डॉक्टर कै। मन्नै तो इसा ढंग लागै सै, इसकै सिर में बुखार चढ़ गया। चल खड़ी हो, दवाई दिवा के ल्याऊं। क्या की दवाई? ठीक सूं मैं तो माँ, मेरे के हो रहा सै? कुआं में पड़ जा, तेरा किम्मे ना हो रहा, म्हारा हो रहा सै यो। ठीक तन्नै लागै सै, हमनै कोनी लागदी ठीक। चल खड़ी हो। के बात है? न्यू कह सकी मैं कोनी, अरे फेर होगी मारण खागड़ी की जूं। के बोल्या तू? दोबारा बोल, बोल दोबारा। मुश्किल हो गया तो। के ड्रामे खिंडा रखे सै ये? ड्रामे कोनी, और मारूंगा मैं तो। छोड़ूं कोनी, कती कोनी छोड़ूं। छोड़ दे ना माँ, के है, बाला ना पाड़न लाग रही। बेटा, तावळ कर, ले जा, जा। ले जा, इसके गर्मी चढ़ गई माँ। चल, एक दो शीशी ग्लूकोज। गर्मी मेरे ना चढ़ रही, माँ कै चढ़ रही सै। देख्या कोनी, लटूर पकड़े खड़ी थी आड़ै। लटूर पकड़ी खड़ी थी, हमनै दिखे सै, चल खड़ी हो। छोरा भीतर चल्या गया, किमे बता के ना गया, के बात सै? डॉक्टर के बतावै सै? इसा लागै सै, इसके नू देख के ना बहू के हाल चाल रंग ढंग, जणू किते चुराहे चुराहे में पा कोनी आ जाया करै, वो अपनी पराई का किमे अड़ंग बड़ंग सा बोल्या करै। इस तरह आँख काढै सै, उसे तरह तोर बदलै सै, अर नुए हा, हा, हा करै। फिर तो लुगाई जात सै, तो हमनै तो बेरा के के दिया करै, किमे वो वार फेर के किमे धर दे, के धरणा सै इसका। दे वार फेर आला तो के करूंगी किमे न किमे, दई देवता का वार के धर दूंगी। बाकी बार बार, बार बार घणी करड़ी नजर तै, मेरे तै किमे ना कह्या। ओपरा भी अड़ंगा था तो नू सोच ले, पर सोमबीर कानी एक सांस आँख काढ काढ के लखावै थी। अच्छा। कदे छोरे पै तो किमे करड़ाई ना आ जाएगी। हो जाए। हाँ, यो आएगा। हाँ भाई। बेटा ये सोमी। बताओ डॉक्टर, नू बता पहले। डॉक्टर तो बाबू किमे कोनी बताई। तो बेटा किमे दुखदा होगा? दुखै भी कोनी किसका किमे। तो? रिपोर्ट करवा ली, सारी रिपोर्ट ओके सै। अच्छा। इब न्यू बोला दवाई किस चीज की द्यां? फिर गर्मी गर्मी की कोई शिकायत कोनी? कोई शिकायत कोनी बाबू। मेरा तो मन नू कह सै, कोई झाड़ा झपटा किमे इस तरह का कर लें, किसी ने बड्डा स्याणा ने किते मंदर मंदर में पूछ लिया। भाई, ये चीज तो तन्ने बेरा माँ। बेरा के बेटा, कोई मारी समेरी गई हो, कड़ै चौराहे में ठेकरी में पा गया हो। ये इसे इसे लक्षण तो कई बार मैं मंदर मंदरा में जागरण जुगरणा में जाऊँ ना, जब वो ओपरी पराई आले करया करै सै, नाच्या करै खड़ी लुगाई, कदे किम्मे फंड करै, कदे किम्मे, उनकी ढाळ करै थी। अब ये मेरा भी जी बेईमान सा हो रहा सै, कदे बहू ने दे बैठा किम्मे न किम्मे, हड़बाद हो इसमें। लग भाई, ओपरी फटकार का कोई बेरा कोन्या। हवा हो यो, क्या किस टाइम पे हो जाए। बेटा, किसे ने न किसे ने पूछ के, अर किते तू किसे बड़े इसका स्याणा का, अर के मंदर में किसे महाराज कोई अच्छा पहुंचोड़ा, उसका बेरा पाड़, बहू ने उड़ै दिखावांगे। बढ़िया कोई घर का इलाज करदा हो ना, उसकन दिखाणा पड़ेगा माँ। हाँ, डॉक्टर वाला इलाज कोनी हो। वा फुल्ली जा करदी, उनका बटेऊ को हो गया था, कड़ै लेगी थी वा। नोली, वो भी नोई घूरे घारे काढ़े था, होगी। वो तो हो गया ठीक सही। वो ठीक हो गई। वा तो न्यू कह थी, याड़ा कोनी के वा कट्ठे आली बणी, उड़ै एक बाबा तप्या करै, उड़ै एक कुटिया सी में एक मोडा रह सै। अच्छा, अच्छा। तो फिर उड़ै चाल पड़ांगे तो? वो चाल पड़ांगे कि वो तो घर ना के भी इलाज कर ज्या सै, बस उसका घणा खर्चा भी कोनी रे। न्यू कह थी थोड़े से पीसे में। अरे लागेंगे, वो किमें लाग जाएंगे भाई, माणस बढ़िया सै, पीसे तो आए जाए चीज सै। उसका खर्चा जमाई पाणी तो देखी जा माँ, माणस खैर रहे ने। हाँ। उसका जमाई एक कबर आया था वो उनके घर में, अरे जमा कमाओ खाओ सै। ना बढ़िया सै, वो गेलड़ी बार आया जी, मिला था मन्नै। अच्छा। दाम सही सै। हाँ। तो उससे तो बेरा पाड़ बेरा पाड़ ले और उस बाबा ने घर में लिया। और बेटा किमे और खबड़ा होण तै, बड्डा होण तै बच जा। बेरा कोनी, इसी सुणा सां कई पे, ऊपरी पर बहुत ठाडा काम हो सै। बता, कदे खानदान में कोनी देखे थे ये अड़ंगे। और या तो लपेट सी हो सै, एक में पड़न लाग जा, दूसरे में, फिर तीसरे में हो जा सै। अरे सौदा की मागड़ा तो है कोनी बाबू। और फिर क्यों सानक सानक आला होगा ना, वो भाई पाँच चार पतासे ले दी सानक, मैं दे दूंगा सानक तो। वो बाबा बताओगा ना, आप उसे हिसाब से कर देंगे, है ना? तो सुन मेरे भाई, तू घर में जाके ते ताई पे, और उसका की नंबर हो तो ठीक सै, ना तो भाई मोटरसाइकिल पे या बाबा तो लेणा ही पड़ेगा। जा बेटा, तो आज जे करवाऊंगी मैं इसका इलाज। अर तू जा, मेरा कालजा पकड़या जा रह्या सै। तड़के और कोई समय में एक होगी कि मैं एक तो दे बैठी बेटा पाल्या पूल्या। क्या हम बढ़ांगे? बाबा जी, ये ठिकाणा भी कोनी उनके, बेरा कड़ै रह सै, उसका नंबर होगा ना, तो जाके तो बता देगी। बैठा ले आऊंगा। और भाई, ढाल की ये गंडे तबीज भी करै है ना, बाप भी हो चाहे कोई होगा, ठिकाणा तो हुआ ही सै। नो बेरा केरा कौन पे दुखी आ जिया। ठीक बात सै, जा बेटा। पहले टाइम तो रहा है कोनी, आजकल नंबर सै। हाँ, नंबर हो उन पे पा जा, अगर फोन मिला के पूछ लिए, नु दे बाबा, नु नु बात सै। मैं पे जाके और साधु संतां की तो भाई माया इसी हो, पानी की ढाल चाल दे रहा सही है। संतां की तो महान हाँ। वो सै। जा भाई, जा, वो देर ना करे भाई, और तो वाह हो रही, देख कितनी बड़ा को मीठा मीठा खा के चली गई होगी चौराहे पर। लागा सै मन तो नु ही देख। किमें ज्ञान तो सै कोनी, अगले नमक चाट लिया, किमें पानी की घूंट ले लिया, जाणा ना नमक किसे चाटां थे आजकल, कूड़ा काड़ा गेरण जाए उड़ी सही आ, के कूड़ा गेरण गई हो, के पानी लेण। और अड़ंगा भी दो फार्म गेर के आओ सै, नो करने सवेरे सवेरे बगाया आओ सिरे सिरे। काम भी कैसा घर में के कराई। लेकिन घर लगा दे बाबा दिखा। और क्या बात की कढ़ाई कढ़ूई भी लगा दें उसकी, की कहेगा कि दे दें की और के करा दो। हाय बेबे, डॉक्टर ने के बताई है, तू ठीक तो सै ना? ए, मैं तो ठीक सूं। अर डॉक्टर बीमारी हो तो बतावा ना, कि बीमारी है कोनी मेरे तो, नुए ठा के ना चल पड़े हॉस्पिटल में। ये तो किते दर्द भी कोनी था के तेरे? किम्मे कोनी, सही सलामत रे आगे बैठी हूँ, दिखती कोनी के? मेरा नी के वहम हो रहा है, हॉस्पिटल में ले जाओ इसने, हॉस्पिटल में ले जाओ इसने। बेबे, कुछ ना कुछ तो बात तो हुई होगी। ए किम्मे कोनी होया, बल्कि इब मन्ने कमजोरी फील होवा, इब चक्कर आण लाग रहे, दो सुए काढ़ लिए नसा में तै खून के। फलाना टेस्ट करना है, धिकड़ा टेस्ट करना सै। ए बेबे, ठीक सै, कोई ना, तू लौट जा, तू आराम कर, काम तो मैं अपने आप पे कर लिया करूंगी। आए, फिर माँ तो मेरे आगे नू बतावे थी, अक तू बाल बूल खिंडा के बैठी थी। मैं? अर बाल? गर्मी में जब मेरे बाल थोड़े से भी खुले रह जाए तो मन्ने वो चक्कर आण लाग जाए। उल्टा माँ मेरे लटूरा ने पकड़े खड़ी थी अड़े, धक्का ही छुटवाए सै माँ तै कह कह ने, अक बाला में दर्द होवे सै, छोड़ दे। बेबे, माँ किमे बतावे है और तू किमे गावे है। ए किमे ना गाती, ठीक सूं मैं, किमे ना हो रहा, दिखती कोनी के? हाय निशा, बेटी तू ठीक सै के? हे भगवान, माँ ठीक सूं, के हो रहा है मेरे? बैठ जा। हे बेटी, जी पकड़या गया मेरा तो। बस मैं न्यू जाणूं, थारे किमे ना हो, कंडा भी ना लागे। आज थोड़ा सा झाड़ा सा लगवाऊंगी तेरे, मन्ने इसा लागे सै तेरा चुराहे चुरूहे में पा आ गया, दिखे सै कूड़ा काड़ा गेरण गई जी। मन्ने लागे यो चुराहा में पा ना थारा आ रहा सारा का। जो भी जिसके मन में आवे है, कदे हॉस्पिटल में, कदे झाड़ा लगवा ले, कदे किमे करवा। अरे आच्छी बिच्छी बैठी, तमने दिखती कोनी के, थारे तसल्ली कोनी के, अक बीमार करना चाहो मन्ने? बेटी, बीमार क्यां नै करां थे, बस तेरे मन्ने इसा लागे सै, हालात इसे हो रहे सै। तू एक मिनट में तो ठीक, अर एक मिनट में गुड़िया की ढाल सो जा सै। आए माँ, नींद आओगी तो सोया ए जाओगा, इब सोऊं भी कोनी के, दिन रात जागूं, चौकीदारा करना के मन्ने? ए बेटी, चौकीदारा करवाण की कुण कह सै? फेर? अपना घर का काम करके बेशक तो सो, मैं तो तन्ने सुत्तियां नै जगाऊं ए कोनी। तो काम करण लाग रे माँ, इब के दिन रात मंडे रहां, आदमियां का काम खत्म होगा ना, सोया ए करे वे। ठीक सै बेटी, तन्ने नींद आवे सै ना, तो तू सो जाइए। अर खाणा पीणा हो, इब खा लिए, किमे दुखै तो बता दिया करो, फट देसी दिखा ल्यां, तो तन्ने बेरा सै जी लिकड़ गया था मेरा। आ जाओ महाराज जी। माए। हाँ बेटा। माँ। चल बेटी। क्या बढ़ रहा सो? इधर आ जा। चल। जय हो, जय हो। चप्पल काढ दे। बैठ, बैठ। ये देखो महाराज। बैठ जाओ। महाराज, इस पर बैठ जाओ। आज बेटा, आड़ै मत। आड़ै बैठ। थोड़ी परे नै सरक के तनिया। बाबा के स्यामी बैठण दे ना। झाड़ा लागेगा। बहम पाल रही सै माँ खामखा का। के कह माई की बच्ची, अक बहम करे है। बहम का तो तन्ने बेरा ए कोनी। अर तन्ने तो बेरा ए कोनी, के कहे तू? दिमाग चाल रहा है बाबा का। मतलब मैं मेरे मुंह तै बोलूं और मन्ने ना बेरा के मैं के बोलण लाग रही हूँ। सही कह सै महाराज, बेरा सै के तन्ने? ना, मन्ने तो नू कही ए कोनी। अक खामखा का वो कर रहे हो तुम। तू जो बोल के गई वो तन्ने बेरा ए कोनी, के बोले तू? ए बेटी, चुप हो जा। चुप ए सूं मैं तो। हाँ। बाबा, के दिक्कत सै फिर? लगा दियो झाड़ा झूड़ा सा, के सै देखो। झाड़ा तो लगा दूंगा, फिर या माई की बच्ची बोलण तै ना डट रही, या तो फिर संतां की बेइज्जती करे है। ना बाबा। कोई ना महाराज। महाराज जी। नादान सै। हर ले, अर तमने बेरा पाट जाएगा के है। मैं इसके सर पर हाथ धरती हैं, अर जै किमे सै तो इसके स्यामी आ जाएगा इब्बे। वो तो महाराज दे आपने बेरा के सै के स्यामी आओगा, बेरा नहीं के दिखाओगा ये मोढा। माई की बेटी, थोड़ी आगे नै सरक, इब्बे बेरा लग जाएगा के है। आगे नै हो जा महाराज कानी एक बार। काढ, थम थारा बहम काढ। बहम से दो तो देर तो जागे। हरिओम, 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 हरिओम। जय हो, जय हो, साधु संतां की जय हो। लाग गया बेरा। बता तो दे, के चीज है तू? माता सै, के बाबा सै, कोई धूणे आला सै, के है? तन्ने क्यों बताऊं मैं? और तन्ने के करना जाण के? मारूंगा! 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 माई की बेटी, इसने क्यों मारे सै? मेरे कान देख, इसने क्यों मारे सै? यो मर गया तो तेरा घर उजड़ जाएगा। इसने तो मेरा घर उजाड़ दिया, तो इसने क्यूकर छोड़ दूंगा मैं? मारूंगा, मारूंगा मैं इन्हें, जीते मारूंगा। तू भी नहीं बचा सकता इसने, तू भी नहीं बचा सकता। मैं कोनी बचा सकता है? मारूंगा। ले चिमटे, तेरी खाल तार दूंगा, बहुत बार होली है। बाबा, ला ले बाबा जोर। किसने मारेगा? जोर ला ले तू भी। अगर आज इस घर में तै लाश नहीं ठवा दी मैंने भी। बस मारूंगा, मारूंगा। अरे सै कौन है? तेरा नाम भी होगा किमे, गाम भी होगा। महाराज, के करोगे एड्रेस पूछ के को? बीमारी सवा काटो ने। अच्छा, बेरा तो लागे, जो चीज सवा स्यामी आवे। महाराज जी, यो मेरा घर है और यो मेरा गाम है। हाँ। और नाम है मेरा सोनू। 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 कौन था यो सोनू? कौन था सोनू? मेरा बेटा बाबा। अच्छा। म्हारा छोरा था। अरे मारूंगा, छोड़ूं कोनी। अरे बेटा, तू राजी में आ जांदा, तू दुखी क्यों कर रहा सै बहू ने? बेटा, तेरा बाबू कानी मुंह करके बात करे फिर। सोनू। हाँ, बोल बाबू, तू भी बोल, आज तो यो तेरी भी सुनेगा, बोल। बेटा। फिर सोनू तो मर लिया। मैं न्यू कहूँ बेटा, या बोलो आज सारे। क्यों कराया तू? हाँ, सारे बोलो, हाँ, सारे बोलो। बेटा। सारा ने मौका दिया जागा आज। तो इस रूप में क्यों आया तू? हाँ, तू तो मर गया था ना। यो ए तो बात माँ, मरया कोनी। मरया कोनी? हाँ, हाँ, मरया कोनी। मरया माँ। मारया? मारया बेटा। बेटा, किसने मारया? बता, किसने मारया? बेटा, कौन सा वो दुश्मन सत्यानाश? बता दे उसका नाम एक बार। नाम पूछण लाग रे, बता दे। बेटा सोनू, फिर तेरा भाई सही हो तो। तू बताओगा अक मैं बताऊं? बेटा, के बात है? जुबान खोलेगा कि नहीं? बेटी। करदा सोनू। हाँ बेटा। सच्ची बता दे, नहीं तो निशाना लेके जाऊंगा। हाँ? सच्ची बता दे। हाँ, जो भी बात है, सच्ची बता दे। बाबा। यो के होण लाग रहा है? देख ले, यो तो तेरा छोरा सै। बेटा सोनू, तू किसने मारया है? मेरे तै बता, मैं सुणूंगा। इसने मारा बाबू मैं, इसने। अरे मार के ने बड़ी में फेंक दिया बाबू मैं, मेरा दम घोट दिया इने। मैं चिल्लाता रहा, मैं चिल्लाता रहा, मत मारो मन्ने। सोमबीर। मत मारो बाबू। ये बात सच्ची सै के? बोल, बोल, क्या बता? आज, आज मारूंगा इन्हें, मारूंगा आज इन्हें, मैं मारूंगा। ये चाहिए था तो क्या था मारे? मन्ने जमीन का और छाया का लोभ आ गया था बाबू। अरे एक वो जमीन मेरे पे मांग ले रे, तन्ने सारा घर दे दे, सारे खेत दे दे रे। बाबू, के करदा मैं? ले था और सब किमे इसका नाम कर दिया तन्ने। कोठी थी, वा भी सोनू की सै। कितनी बार कही थी तेरे ताई, बराबर बराबर हक कर दे। और महाराज, इसने है ना, बोतल में बंद करके और किते परा कढवा दो। अरे। परा कढवा दे आज ना। और बाबा, इसका न्याय तो मैं करूंगा, और बीच में ना बड़ जाइए। तन्ने उस भगवान की कसम। बेटा। आज म्हारे न्याय के बीच में आ गया तो। तू के न्याय करेगा? महाराज, नाथां की माया तो अपरंपार हो सै। इसका इलाज। माया करा जिसा तावळा तू सोचे है। तन्ने जो दुख मेरी तानिया ते दिया ना, आज वो दुख मैं निशा ने दूंगा। और तू भोगेगा उसने, तो निशा ने लेके जाऊंगा मैं आज। आज मैं निशा ने लेके निशा, निशा बेटी। निशा। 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 महाराज। ये क्या हो गया? जिसा अगला ने कहा है ना। हमारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, हमने इस नाटक के माध्यम तै या समझाण की कोशिश करी है कि अपनी कमाई तो पाले पाटेंगे, और रही बात भाई का भाई हक खागा और भाई जड़ां मूल तै जागा, या कहावत सच्ची है। बड्डे बुजुर्ग कह के गए थे। बिल्कुल। भाई का भाई बन के रहो, प्यार से रहो। अरे माँ बाप का साथ सो तो संतुष्टि राखो। जिस दिन माँ बाप का हाथ में किमे होगा तो दोनों भाइयां ने बराबर कर देंगे। मेरे बेटा ने जिस तरह उपद्दर करया, एक घर में ऐसा राणीगाण कर दिया कि कुणबा ए खप गया। या तेर मेर धन दौलत, इंसान जाके उल्टा नहीं आवेगा भाई। यो पीसा धेली तो और कमा लोगे, मकान फेर बन जाएंगे। इतना बड़ा उत्पात मचा दिया, घर में दो दो बंदे चले गए, तो इब इस घर में रहणिया कौन रह गया? तो इस्से प्रकार म्हारा समझाण का यो है वो सब भाई, अक कोई भी आपाधापी ना करो, अपना भाई भाई वर्गी तो चीज ना होती, बराबर की बाजू हो है। मिलजुल के रहो, आया करे। मिलजुल के प्यार प्रेम से रहो, सुख शांति से दो रोटी खा लो, उससे बड़ा धन नहीं होता। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।